नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे इस्लामाबाद में ख़बर ॾींदा हलूं त कोरोना वायरस दुनिया जे 102 मुल्कनि ताईं पखिड़िजी वियो आहे। मौज़े वायरस सबबि फ़ौतियुनि जो अंग 3600 थी वियो। चीन में फ़ौतियुनि जो अंग में काफ़ी हद ताईं घटिताई आई है, जॾहिं त यूरोप ऐं अमेरिका में फ़ौतियुनि जे अंग में तेज़ी सां इज़ाफ़ो थी रहियो आहे। इटली में फ़ौतियुनि जो अंग 233 थी वियो आहे। 6000 माण्हू बीमार आहिनि, जंहिं सबबि 11 सूबनि में लॉकडाउन कयो वियो आहे। पोइ फ्रांस सेनेटर पेटेल्स पेस्किला में अवाम खे ख़िताब कयो, पर इन ख़िताब में लाइव स्ट्रीम कयो वियो। फ्रांस में फ़ौतियुनि जो अंग वधी वियो आहे ऐं अंग 16 ताईं पहुची वियो, जॾहिं त स्पेन में 10 थी वियो आहे। अमेरिका जे मुख़्तलिफ़ रियासतनि में फ़ौतियूं तेज़ी सां वधी रहियूं आहिनि। हीउ अंग 19 थी वियो, जॾहिं त 422 माण्हू बीमार आहिनि। वॾे अंग में मरीज़नि जो अंग साम्हूं अचण खां पोइ न्यूयॉर्क में एमरजेंसी लागू कई वई। बर्तानिया में वधीक 42 मरीज़नि जी सुञाणप थी वई, जॾहिं त बीमारियुनि जो गॾियल अंग 209 थी वियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।